शहरी लॻ ॻोठ बच्चू मीरबेर में बन्नी जे भरिसां राज खेॾींदड़ 8 साला मासूम ॿार ताहिर हुसैन मला खे वहशी दरिंदे आगा ज़ुबैर पठान फायरिंग करे शहीद कयो। जेसकम चेयरमैन सनान खान कुरैशी, मरकज़ अॻवान ॾाॾा अतर सुमरो, सूफ़ी संगत चेयरमैन आकाश मला, हैदराबाद ज़िले अॻवान नवाब उर्दी, टंडमंद खान ज़िले सदर ज़हूर अहमद हालेपुर, मीर इमरान टालपुर, माशूक सठो, अज़मत शीदी, शाफ़िद बट्टी, सिकंदर फलकारो समेत कारकुन तॾे ते पेची तेज़त कई। जेसकम चेयरमैन सनान कुरैशी चयो त जेसकम मक़तूल सां पहिरें ॾींहं खां गॾु आहे, वहशी दरिंदे खे सज़ा ॼाणण ताईं गॾु हूंदी। पूरी सिंध अवां सां गॾु आहे। वधीक विझो में ॾिसंदा कारकुन हमदर्द शहरियुनि खे ख़िताब पूर्ण कयो ऐं मूंखे सोशल मीडिया ते हक़ सच जो आवाज़ उथारण ते अजरक पाराए हिमत अफ़ज़ाई पूर्ण कई वई। उनजो वालिद साहब आहे या उनजा जेके घर जा जेके वॾा आहिनि चङा आहिनि, उहे जीअं चवंदा GSN क़ौमी महाज़ शहीद बशीर ख़ान कुरैशीअ जी पार्टी उन्हनि सां हर महाज़ ते गॾु हूंदी, हर जिदोजहद में गॾु हूंदी। अकेलो कंहिंखे बि कोन छॾींदासीं। धरतीअ जा माण्हू आहिनि, उन्हनि सां उन मासूम नंढड़े खे जेका गोली हई वई आहे, इहा इंतिहाई तमामु दिलि ॾुखाईंदड़ ॻाल्हि आहे। दिलि बि इहा ॻाल्हि बर्दाश्त न करे सघंदी जो मासूम नंढड़े खे का गोली लॻे ऐं उहो कातिल जेका आहे ॾाढो हुजे ऐं वरी बि उन्हनि जे मालिकनि खे जेका आहे माना हिसाए ऐं उन्हनि खे प्रेशर ॾे। त असां तव्हां सां गॾु आहियूं हर हवाले सां। GSN क़ौमी महाज़ शहीद बशीर ख़ान कुरैशीअ जी पार्टी तव्हां सां हर जिदोजहद में गॾु हूंदी। जेॾी महिल सॾु कंदव असां तव्हां सां गॾु हूंदासीं। जीअं शहीद बशीर ख़ान कुरैशी तव्हां दोस्तनि अॼु जेको सभु दोस्त गॾु थिया आहियो शॉर्ट नोटिस ते, तव्हांखे जस हुजे ईअं ई पार्टीअ जे लाइ गॾु थींदा रहो। कंहिं बि माण्हूअ सां का नाइंसाफ़ी थी थिए, कंहिंसां ज़ुल्म थो थिए, कंहिंसां ॾाढ थो थिए, उते वञी पुॼो, उन्हनि जी मालिकी कयो। हीअ धरतीअ जा मालिक ऐं वारिस असां सिंधी आहियूं। सिंध हिन वक़्तु तमामु ॾुखी सूरत हाल मां गुज़री रही आहे। कॾहिं असां जूं ज़मीनूं धारियनि माण्हुनि खे अलाट करे उन्हनि खे मेगा प्रोजेक्ट अॾे धारियनि माण्हुनि खे अलाट कयूं ॾिनियूं थियूं वञनि। असां जूं ज़मीनूं साहिली पटी, उहो साहिली पटीअ में पहिरियां ज़ुल्फ़काराबाद जो मनसूबो हुयो, उहो रुकियो कोन्हे। उहा शइ माठार थी त वरी उनखे ॿियो नालो ॾेई करे उहो मेगा प्रोजेक्ट अॾे समुंड में रोड ठाहियो थो वञे। धारियनि माण्हुनि खे उते ठीका ॾिना था वञनि। ग़रीब माण्हू जिन जा उते ॻोठ आहिनि, जिन जा उते रस्ता आहिनि, उन्हनि माण्हुनि खे ॻोठनि जे लाइ रस्तो कोन्हे, पर समुंड में उहा भराई करे उते रोड ठाहियो थो वञे त जीअं ॿाहिरियनि माण्हुनि खे उते सहूलियतूं ॾिनियूं वञनि, उन्हनि जे लाइ अयाशगाह ठाहियो वञे। असां GSN क़ौमी महाज़ तरफ़ां इहो चवंदासीं, शहीद बशीर ख़ान कुरैशीअ जा पैरोकार आहियूं, उन जा कारकुन आहियूं। धरतीअ जे माण्हुनि खे कॾहिं बि अकेलो न छॾींदासीं। पोइ भेरिया टाउन जो मनसूबो हुजे या ॿियो कहिड़ो बि मंशात एतिरी वधी वई आहे जो नौजवान नसुल तबाह थी रहियो आहे। पंहिंजे शहरनि जी मालिकी ऐं वारसी कयो। तव्हांजे शहरनि में जेको गंद थो फैलाए, जेको तव्हांजे बचड़नि खे ग़लति रस्ते ते थो हलराए, उनजी रस्ता रोक कयो त जीअं हू तव्हांजे बचड़नि खे केरु बहितर तालीम तव्हां पंहिंजे बचड़नि खे ॾेई सघो ऐं बहितर सिहत ॾेई सघो। असां चवंदासीं पंहिंजे मारूअड़नि जी मालिकी कयो ऐं वारसी कयो। तव्हांजो ई मुस्तक़बिल आहिनि बचड़ा, उन्हनि पंहिंजे बचड़नि जी तव्हां मालिकी कयो। किननि माण्हुनि खां परे रखो, मंशात खां परे रखो, उन्हनि खे बहितर सिहत ॾियो, बहितर तालीम ॾियो त जीअं हू अॻिते अची हिन धरतीअ जी मालिकी कनि ऐं वारसी कनि। त साईं GM सैयद
जेको अदम तशद्दुद जी राह ॾेखारे वियो, जिते शहीद बशीर खान कुरैशी असांखे रस्तो इख्तियार कराए ॾेई वियो, उन ई रस्ते ते हलंदा रहंदासीं ऐं पंहिंजे माण्हुनि जी मालिकी कंदा रहंदासीं। जे जीवन तो में सिंध न आ, पोइ मुंहिंजी तोखां दूरी आ। ही जीवन जीवन आहे छा, हिते जेल ज़हर त बि सूली आ। बशीर खान धरती भी पंहिंजी न आ, दिल न हारे वियो दिल भरो, पंधु आहे अञा गभरो। रीढ़ जी पीढ़ जी था जियूं, ज़हर जा डुक था विख विख पियूं। पंहिंजी धरती भी पंहिंजी न आ, पंहिंजी धरती भी पंहिंजी न आ, दिल न हारे वियो दिल भरो, पंधु आहे अञा गभरो। महिरबानी।